त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आज के मोर एक नया ब्लॉग में। आशा करत हूँ सब अपन अपन घर में बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो। महू अपन घर में मस्त हव। हे, का लागिस हे ऊपर में? अरे, फ्रिजो करंट मारथे का कि मोला ओसने लागिस, झनझनाइस बानी के। अरे, तो कुछ भी तो नहीं है करा। तो संगवारी हो, हमन के शाम के था, रात कन के खाना पीना बनत हे। देखा, एक मोर बहिनी बनात हे, मैं भी हेल्प करत हूँ, मतलब मैं बनात हूँ, मोर हेल्प करत हे। और हमन बनात हन मोर फेवरेट, सबके फेवरेट अंडा रोल। मतलब दो दो ठो रोटी, रोटी खाए से अच्छा आके और रोटी म अंडा की भुंजी बना देते, अंडा की सब्जी, ओकर अच्छा रोल बना के खा लेबो। और दूध है ला गरम करे है, एक गिलास दूध पी लेबो कहिके। तो देखा, अंडा रोल बनात हे हमन के। मैं बनात बनात एक ठो खा भी डाले। और आनू बर ना दोपहर के चावल रिहिस तेला गरम करके दे हव, अउ मोर सब्जी बचे रिहिस हे ना, तो ओला चल ना, यही करना, बेल ना। देखा, नोनी एकदम मस्त गोल बेले जानथे संगवारी हो। मोर बहिनी सब ले टैलेंटेड एकदम। अभी ले दद्दा रे, गदगद, एती देख ना, एती देख ना। लजा गे। आई? गदगद हो गे। टैलेंटेड एकदम। हमन केचप ला एकदम भर भर के डालथन एकदम। एकदम पिज्जा कस दिखत हे। अब हमन डालबो अपन बेसिक मसाला, थोड़ा सा गरम मसाला, थोड़ा सा चाट मसाला, थोड़ा सा मिर्ची, थोड़ा सा नमक। एती देख, जलत हे वे। अंडा ल फोड़ ना नोनी, तोरे बनत हे। बेटा मोर पति देव देख अब। मोर से अच्छा से रोल बस नहीं होवे। बहुत दिन बाद इल पहिने जाने ही चप्पल, त पुप पुप कहिके ना मोर देखाए से मम्मा पुप पुप कहिके। रोल अच्छा से होइस नहीं है। अजीब जानवर है। कैसा लग रहा है? बताओ ना, कैसा लग रहा है? कैसा लगा? हाँ, कैसा लग रहा है? यम्मी। अनु, कैसा लगा आपको? आप तो खाए नहीं, आप तो चावल खाए हो। कैसे नहीं खाया, वो तो खाया। हाँ, तू भी खाया है। देखो संगवारी हो, 8:30 बज गए हैं। खाए अच्छे से आप? अब क्या करेंगे? पढ़ाई करेंगे? अच्छा, ये तो कलर बुक्स है अनु, कलर बुक्स है ना ये? ये क्या है? अच्छा, कोई दूसरा बुक निकालो ना, अच्छा वाला। अच्छा वाला बुक निकालो। हाँ, ये क्या है, इसको देखो, इसी को निकालो ना, इसको निकालो, इसको। गुड मॉर्निंग संगवारी हो, जय जोहार। गुड मॉर्निंग संगवारी हो। अभी मस्त धूप करत हे आज। आज थोड़ा सा बदली फटिस हे, दो दिन ला बदली रिहिस हे त। अब मैं खाना पीना बनात हव, अउ मोर चावल बनत हे मैं अभी। अउ आप मन ला चला कुछ दिखात हव मैं ह मस्त, मतलब आप मन ला कुछ दिन पहले बताए रहे कि मैं बाड़ी वाड़ी लगात रहे, तेला खन वन के मेथी वेथी कुछ कुछ बीज ला छींचे रहे बोल के। अउ मोर भाजी मन कतना मस्त मतलब अभी हो गए हे, अभी एक बार भी नहीं तोड़े हैं, फर्स्ट बार हे। देखा है जी, ये तो पूरा लाल भाजी, एला तोड़िया मैं हा। देखा है आज सब्जी बना फर्स्ट टाइम एला। त अपन घर के रहिथे ना संगवारी हो, भले थोड़ा सा मेहनत लगथे, लेकिन अपन घर के जो रहिथे नेचुरल हेल्दी तरीके से ना, तेला खाए में अच्छा लगथे। अउ ना मोला तो बहुत पसंद है भाई, मतलब कुछ कुछ लगाना। ए साइड ला आप मन ला दिखात हूँ, बैक कैमरा से देखिया। मोर पूरा सेमी ह देखा, एदे ऊपर में एदे पूरा हे हो गए हवय। ए साइड एदे पूरा मेथी वेथी लगे हवय। ए देखा मोर लाल भाजी ला, एदे। ए साइड के थोड़ा छोटे हे, त अभी खातू छींचे हव ओमा। ए लाल भाजी देखा एदे। बहुत ज्यादा रेतेच हे संगवारी हो, देखा ना, पूरा मिट्टी रेता रेता हे दे। लेकिन कतना मस्त एकदम लाल लाल हे मोर भाजी ह। चल, ठीक है, मिनी ब्लॉग बना। तो संगवारी हो, आज मोर बहिनी के बर्थडे हे अउ मैं भुला गे रहें, अभी स्टेटस देखे सुरता आइस हे। एती तेती काम म सुबह सुबह उठबे त अउ कल याद रहिस हे, आज दिमाग से निकल गे। नोनी बताइस, अब नोनी कॉल करत हे, देखत हन उठात हे कि नहीं उठात हे तेला। दिखा, मैं लगाऊँ। पता नहीं संगवारी हो, नहीं लगत हे ओकर फोन ह। लगही त ओला बर्थडे विश करिहा आज। जो मोर कस दिखथे ना थोड़ा थोड़ा, आप मन वीडियो ब्लॉग में भी देखे हो, फोटो में भी, जे थोड़ा थोड़ा मोर कस दिखथे फेस, जेकर शादी हो गए हे, तेकर बर्थडे आज मोर बहिनी के एक झन के। देखो कतना मस्त फ्रेश ताज़ा ताज़ा भाजी। एला मैं बना, हमर घर में सबके फेवरेट हे, मतलब भाजी बहुत पसंद करथे हमर घर में। आनू भी चाव से खाथे, आनू के पापा भी, मैं भी, सब कोई। तो चला एला बनाबो हमन अभी। हाँ जी, अभी ले दुकान नहीं खुले, अभी ले अतका टाइम हो गया तब हो। वो 9 में तो काय करे बा? छतरी बनवावत। त फंसिया गे होबे टीवी बिना। त का, खुश रह मोर रानी बेटी। त कबू का वही हे, ब्लॉग बनाथन, ब्लॉग बनाथन कहत रही दीदी हे का? हाँ। अमोल काय ब्लॉग ब्लॉग करने मोल समझ नहीं आत रहिस हे। बोलो। एला काय करही? इला एहे करही? हाँ, हाँ। अउ ना, एमन ब्लॉग बनाथन कहे, रिया रोज आवे जाने, त मैं काय ब्लॉग हे रे कहत रहे। हाँ जी, मजबूत रहत हो बाउंड्री वो। पता नहीं चलत हे। ए, डोसा हे दीदी, डोसा हे। तोड़ दो। ओमे ना खाबे त ओ पाक तो गे तरी ह। हाँ। हाँ। हमन एहे ले आए हन। ए, राहुल फोन कर रहे, नहीं बताइस हे। राहेर होही त राहेर भेजवाबे दीदी। वैसे हमरो छोटे छोटे फरत हे, फूलना चालू हो गए हे। पम्मी के अम्मा मस्त घन घन ले जगाए त ओकर भाजी बढ़िया होही। मैं ना कम कम छींच पारे हूँ। एक ठो झिल्ली दे तो नोनी। बढ़िया रहिबे। अबे आई घूमे। हाँ। चल, टेबल ला ले चल। ले, टेबल ला धरत हूँ। अरे यार, तहूँ हा ना। बन के थोड़ा एक्स्ट्रा पानी डाल के गे रहे तो वरना सही में जरो देते थे सब्जी ला। एक तो मोर लाल भाजी पहली बार रांधा था, चाव से खाबो कहि के ते हा। संगवारी हो, अभी ना हमन कुछ कुछ बुता काम करबो, ओकरे बर टेबल ला लाए गे रहेन, धान लोड़वाबो का थानो पापा त अब पूरा धुआं धुआं हो गए सब्जी की वजह से। नोनी बोल के गे रहे सब्जी देखबे नोनी बोल के, एक बार भी नहीं देख सके। क्या डमरू बज रहा है? क्या डमरू बज रहा है? शंकर जी का डमरू बाजे। और खाना खाएगा? नहीं। देखा संगवारी हो, हमर लाल भाजी एकदम लाल लाल बने हे। अउ अब हमन खाना पीना खाबो। अब मोला अत्ती भूख लागत हे, ठंडी आए हे तब ले मोला भारी भूख लागथे। सुबह के मैं केला भी खा डरे, सेव भी खा डरे, फिर भी मोला भूख लागत हे। बहुत गरम हे। चल अनु, खाना खाएंगे, आ जाओ, बॉडी लोशन को छोड़ो। जो जो सीजी सिंगर सुनत हो, प्लीज मोर बेटा ला अपन एल्बम में चांस जरूर दहा, एकदम मस्त गाथे। अनु, हार्वेस्टर वाला गाना गा के बता तो। बस टीवी एकरे चे दिखाई दे। अब खाना नहीं खाएगा? खाना नहीं खाएगा? माइक ला पकड़ ले, देखा ना, वो उसका माइक नहीं है, रिमोट वो दूसरा रिमोट है, टीवी का रिमोट, वो दूसरा रिमोट है, टीवी का है। तू खाना खाएगा कि नहीं खाएगा? फिलहाल आज के ब्लॉग में अतना ही संगवारी हो, मिलथन कोई नया नेक्स्ट ब्लॉग में। तो नया हो तो मोर चैनल ला जल्दी से सब्सक्राइब करके वीडियो ला लाइक करे बर झन भुलाहा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।